सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। सीजी पंचायत न्यूज म आप मन के स्वागत हे। डरा धमका के आबरू लूटे के मामला, नाबालिग के मां बने के बाद होइस खुलासा, आरोपी ला पुलिस कर चुके हे गिरफ्तार। आप मन ला अब गरियाबंद जिला के अमलीपदर थाना क्षेत्र म बेहद चौंकाने वाला मामला आगू आए हे। बलात्कार के शिकार होए एक नाबालिग मां बन गेस। मामला म पुलिस पड़ोसी आरोपी ला गिरफ्तार तक कर चुके हे। आरोपी के खिलाफ पॉक्सो एक्ट संग अन्य धारा के तहत अपराध दर्ज कर मामला म पड़ोस म रोहिया जयराम नाम के 26 वर्षीय युवक के ऊपर आईपीसी धारा अउ पॉक्सो एक्ट के तहत मामला दर्ज कर चुके हे। आरोपी के एक लइका हे अउ पीड़िता ला घटना के बारे म कोनो ला नी बताए के धमकी अउ कोनो ला बताए ले जान ले मारे के धमकी देवत रहिस। सीजी पंचायत न्यूज ले गौतम साहू, गरियाबंद ले जिला ब्यूरो।